फाइनली हमें पहुंचे गनु डोंगरी चचरा नहीं जाना वाह क्या एक्टिंग कर रहा है वाह क्या एक्टिंग कर टुगल मन देखो तो नहीं लोग बोल आई लव यू गो ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ जोहार जय मामानी केसरी आज हम over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've got to see. तो फाइनली हमें जूनागढ़ पहुंची गए ना और 40 किलोमीटर रहला तो चलो My life holding all of it closely. I played it innocent. हेलो गाइस हमें इटा खाई पी किना भोग कला जोथुनु बाटे तो खाइलु और इटा फिर से बाहर इलु तो हम काके पूरा देखा हम इटा में जूनागढ़ सगरे अछु देखि पारबो जूनागढ़ ती अछु टिफिन पतर टी कलु जोछु A feel of discontent. I'm finally facing it all. Fearless. आज मौसम तो पूरा बढ़िया आते का है बर्तमान हमार ड्राइवर गाड़ी चले चले कांदू छ का हला कांदू छ अब चले देली न हो एबे 11 किलोमीटर रछे तल पहुंची बाकी तो हम कांदबो कि नहीं भाई सत कथा कहो 200 प्लस चला लो ने गाड़ी किलोमीटर 200 किलोमीटर रे हम जेते देर जोग से 200 किलोमीटर रे का नहीं ना तो 200 किलोमीटर केना चला लो देखो 11 के देखो छे तलारू आई लोग बोरा नहीं है देखो और छे तल देखो इधर कांदी भी लागला न हंसा भी लागला न मुई यार काहे त कहीं तुम बुझी पारु थियो मोर हालत गुटे लोग के खाली राइडर बोली कि ना गाड़ी झोकई दउ छन काहे करू मो झुमरा लागला न गाइस फटू गाड़ कर दी समझ दउ छ Burning the bridge that keeps us. I'm here and I'm feeling exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude. I am conflicted. तो फाइनली हमें पहुंची गनु डुंगरी छछरा और पूरा हमें पूरा ऊपर अछु तल के जिमु और तले काना काना से तुमको सबके देखामु Fear I weighed the person you are. हमको तो पूरा एक नंबर लागु छे Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all. Fearless. तो पूरा आसिकर पूरा तले रही देखि पारो पूरा ଆଉ ଆମ ପାର୍ଟନର ଆଉ ଗୋଟେ ସେ ଆଡ଼େ ଦେଇକି ଦେଖିପାରୁଥିବ କାଣା ନଦୀ ବୋଲି ବେଶୀ କ୍ରୀଡ଼ା ନାହିଁ ଆଉ ଇନୋ କେନ୍ତା ଭଲ ଲାଗୁଛି ତ ପାର୍ଟନର ପୁରା ପୁରା ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛି ତ ପୁରା ଆମେ ପୁରା ତଲକା ଆସିକରି ପୁରା ବସିଛୁ ଦେଖ ପୁରା ମସ୍ତ ଲାଗୁଛି ମୋର ଯେନ୍ ଟିକେ ଟିକେ ପାଏନ୍ ଆସୁଛେ ଓ ହୋ ନାଇଁ କହ ନା ଆର୍ ଯେନ୍ ମଜା ଲାଗୁଛି ନାଇଁ ତମେ କାଁ ହଉଛ ହମଲେ ହଉଛ କାଁ गाधमु बोली तो भावुछु है मोर कर्नर तपस्या कर देखी पार पूरा तो बुली बुला कर आम जाऊँ ना घर के आर भल लगला हो आसतीनु जे
ଖରାପ ନାହିଁ ବାବୁ ଭଲ ଲାଗିଲା